फिर थक जाओ कते। ओए, सबका रुखाळा। मैडम, शर्म लिहाज तो जमा ए कोन्या तेरै। क्यां तै जीजी, शर्म लिहाज नै मन्नै के कर दिया? फेर गली में कहावै तू पल्ला खोले, के किसे ना देखी तू? कोए कोन्या था गली में, जब आई सूं। हाँ, सब मर रहे हैं तेरे नाम के, तो कोई ना था गली में। क्यां तै ना था गली में? सारे बूढ़े ताश खेली जां बैठे। ये आड़े आके खोल्या अपनी गली धोरै। के बेरा आड़े खोल्या है, ओड़े तै खोल आई होगी। फिर के बात होगी? बड्डे छोटे की इज्जत का मन्नै ना बेरा के, तन्नै ही घणा बेरा है। बात भी ना होई किमे? इसतै फालतू के बात होवेगी, हैं? एक तो म्हारे थक्या हूँ ना, आंदे मेरे सर पर ना चढ़ा करो। देख, रहणा देख इसका, गुट्ठी अर कड़े अर सैंडलां बिना तो पां नी धरदी, अर गल में सोने की चैन चाहिए इसनै। शर्म कर ले थोड़ी बहुत, विधवा है तू। तो फिर के हो गया, विधवा हूँ तो? अपणा घर ना बसा री, मैं काम भी ना करूँ के? क्यां तै कलेश करया करो, तड़के जाऊंगी तो कलेश, आऊंगी तो कलेश। आए आदमी तो मर गया, इसा तो जुल्म ना करो मेरी गेल, हो तो मेरी दुराणी आखर में। फिर दुराणी हां तो पायां तळै कुचरेगी हमनै, हैं? कुचरण की ना सोचै, ऊपर रहांगे तेरे तै। मैं ना कहंदी थाम मेरे तै नीचे रहो, मेरे तै ऊपर रहो, पर मन्नै शांति तै अपणी बेटी पाळ लेण दो और अपणा काम कर लेण दो। इतनी कळियारी बड़ी थी, खप्पर भरणी तू, आंदे ही खागी मेरे जेठ नै। हैं? और ठीक सै न्यारी बगा राखी है, नी बेरा तो देवर भी जा लेंदे तेरे चांद पे। ना जीजी, इसी माड़ी भाषा ना बोलै। मन्नै बेरा आदमी जाण का दुख के होवै है। न्यू कहा करें, जिसकै लागै ना वोए जागै है। हाँ, तन्नै बेरा दुख का, जबे तो ये झोली ठाई हांडै है। आए, सामान तो ल्यावेंगी बहन, रोटी खाण नै भी चाहिए, साग बनाण नै भी चाहिए। फेर दो माँ बेटी हो, चटनी कोनी खाई जांदी? क्यूँ तड़के ऑफिस में चटनी लेके जाऊं? हाँ, न्यू कह दे ना ऑफिस में बणा बणा ले जाऊं यारां खातर। मैं कह ले बेबे, न्यू कहा करें, जिसकै मुँह आगै मैदान हो ना, वो न्यू ए बोल्या करै। जबान तो लड़ावै ना, जा, चली जा। क्यों मेरा भी दिन खराब करै है? जमा शर्म नहीं आती। न्यू कोन देखदी, आदमी तो सर पे ना रह्या, कम तै कम थाम तो साथ दे दो। हाँ, हांड्या आई? कित तै हांड्या आई, काम पे गई थी। फिर और किमे काम कोनी तन्नै? अक तेरा किमे पूरा ना पट रह्या, तू हांडै है, बैग ठा कै अर बिक ज्या है। देवर, एक तो ना बोलण तै पहलां देख लिया कर, तेरी बड्डी भाभी हूँ। तो बड्डी तो कती इज्जत तार कै धर दी, थारा भाई के गया कती। फिर भाई गया, वो भाई के म्हारे लक्षणां गया, तेरे लक्षणां गया, तन्नै करया होगा सारा सौदा, और के ऊए जावै था वो। मन्नै उसकै गोली दे दी, फांसी दे दी? ना, तू एक बात बता, तेरा ये दो चार किल्ल्यां में काम कोन चालता? तू हांडै यो बैग ठा कै, कड़िया धक्के खांदी हांडै तू, क्यों बेइज्जती कराए रखी तन्नै म्हारी? देवर, दो चार किल्ल्यां के बाधे में के होवै है? अर के बाधा द्यो थाम? ऊं तो किल्ले उठैं 50-50 हजार के, थाम कदे 35,000 अर कदे 40,000, बाहर क्यां नै देऊं तो थाम देण नहीं देंदे। तो खर्चा के है थारा? बाधा तो म्हामें ठीक लेवां, खर्चा के है थारा? खर्चा तो किमे सै नहीं, माँ बेटी हो थामे। क्यां तै माँ बेटियां नै रोटी ना चाहिए, साग ना चाहिए? अर काल नै मन्नै छोरी पढ़ाणी लिखाणी कोन्या, कि ब्याहणी कोन्या? फिर ये ल्याण लाग रही है क्यूकर, ये भी तो उन्हें क्या दोगे? ये तो 2 रुपया का काम कर रही हूँ। हाँ, करै तू जिसा करै, हमनै बेरा है। अड़ै सारे न्यू कहवैं के भाई तब रोकी कोन जांदी वा, हांडै वा बैग ठा कै ना, कदे नू नै, कदे नू नै। तो फिर के चाहो थाम? इब वो चल्या गया तो मैं घर में बैठ जाऊं, हैं? बैठ जे, तेरा काम चलता हो तो घरां बैठ जे तू। काम क्यां तै कोन चलता तेरा? ठेका पे चलण लाग रहा काम, चला ले। कुछ ना होंदा ठेके पे, ठीक सै नी? छोरी के खर्चे बहुत सैं। जब अपणे स्कूल में घालोगे ना, जामोगे, जब बेरा पटेगा स्कूल की के फीस अर के बसां का खर्चा है। हाँ, हमनै तो इब लग बेरा ए कोनी, ना बसां बेरा ना और क्यां का। जाम कै देखोगे जब बेरा लागेगा। कोई नी, जद भी बेरा पट जाएगा, ये आवै है, मन्नै ना दिख्या कर रही है। अर किमे जरूरत जरात है जाण की, अपणे घरां खर्चा चलता हो चला ले। ठीक है, बदनामी होवै इसमें, न्यू भी देख लिया कर तू। हो ही जाओगी। इस बदनामी के डर तै मैं कमाणा ना छोड़ूं। तेरे भाई के आगै भी नौकरी करया करती, तेरी भी करूंगी। तो हाँ, ते बस तेरी ए चाली, म्हारी तो किमे इज्जत बेइज्जती किमे सै ए नी। इज्जत बेइज्जती ना, मन्नै कोई न्यू कह के तो दिखाओ, थारी भाभी आड़ै गलत सै। मैं किसे नै बोलदी हो, चालदी हो, किसे के लांदी हो, जांदी हो, जबे तो कहोगे। क्यां तै 70 जणे मन्नै कहवैं हैं कि भाई थारे पे बता, तम दो भाई रे, थारे पे डटदी कोनी वा, तम भी घरां रहण लाग रे, वा कोन रह सकदी। देवर, थारा रे काम चल रहा था, थाम तो और फालतू किल्ले बाधे पे बोलो, थारा तो खर्चा लिकड़ जा, मैं क्यूकर काढूं? सारे चालैं, बस तन्नै मस्ताई है री बाहर हांडण की, ठीक है। किसे की मजबूरी भी देख लिया करै, सो तो मेरे घर के, बाहर के तो ना सो। मजबूरी नै के इसा पहाड़ पड़ रहा है, कोई मजबूरी कोन्या, एक आदमी का शौक हो जे नी, वो काम है। ठीक सै देवर, मेरा तो शौक है बस। हाँ। मार लो ताने इस राम नै ना, बीज मटणा नै धरती टेम दे दिया मेरा ताने मारण का। हाँ, तो जबान भी ना पाट्या करदी, वो था जब। हाँ, सारी पाटै म्हारी तो, इब तू देख ले। जीना सबका हो गया। इसा जुल्म नहीं देख्या मेरा जिसा मेरी गेल हो रहा है। आदमी तो दुनिया के मरै हैं, के देवर जेठ सब गेल्यां न्यू हाथ लावै हैं। इसे इसे देवर जेठ अपणा भाई का घर इसा सुथरा बसवा दे, भाई का जाए पाछै भाभी नै पूरा सहारा देवै हैं। अर एक मेरे, मन्नै काट काट खावै हैं अर मन्नै घरां रोकण की सोचै हैं। मेरे किल्ले का 50-50 हजार का बाधा उठा है, कदे 35,000, कदे 40,000 किल्ले गेल पकड़ा दे हैं। बाहर क्यां नै देऊं तो देण नहीं देंदे, कलेश करै हैं। तो समझ में नहीं आती, करूँ तो करूँ के। छोरी की फीस भी है, काल नै ब्याहणी भी है। मैं सोचूं 2 रुपये इकट्ठे करके न्यारा ढूंढ बणा के बैठ जांगी। धूड़ में धूसा हो रहा है परातली। सारा घर बरतै हैं, डांगरां का, ढोर का। एक कमरा दे रखा है, इसमें गुजारा कर रही हूँ, फिर भी नहीं बसण देंदे। आदमी का जांदे न्यारी गेर दी। करूँ तो करूँ के? तो समझ में नहीं आंदी। घरां जाके बैठूं तो भाई भाभियां तो कद लग बैठूंगी। इब तो भाई भाभियां नै अच्छी लागूं, फिर उन्नै भी बोझ हो जांगी। मेरे लत्ते हैं, ओढ़णा पहरणा छोड़ दूं के? समाज नै न्यू थोड़ी बेरा अक मैं एक एक आदमी तै न्यू सर्टिफिकेट देंदी हांडूंगी, मेरा आदमी कोन्या, मैं ज्यांतै इसे लत्ते पहरूं। अर ब्याह होण तै पहले भी तो बढ़िया लत्ते पहरे, फिर के हो जाए, आदमी मर जाए तो लत्ते नहीं पहर सकते बढ़िया। मेरा तो सोच का ही नहीं बेरा किसी हो रही है इनकी। करूँ तो के करूँ, मेरे तो समझ में नहीं आती, जमा सर पाटा सै। किसे नै अपना दुख सुख बताण जोगे नहीं। बेटी भी दो आंगल की मेरी। अरे इन्नै शर्म नहीं आंदी, क्यों चला गया मन्नै छोड़ के नै? इसा बेरा होंदा न्यू एक्सीडेंट होगा, मैं के घर तै जाण देती। जब थी थाने कुण से की हिम्मत नहीं होती मुंह में तै जबान काढण की। यानी जमा सारे शेर बन रहे हैं। देखी जागी। नौकरी तो ना छोड़ूं, नौकरी छोड़ दी तो बाद में तो मैं घरां बैठ के खा लूंगी। काल नै छोरी का फ्यूचर कित्ते बनाऊंगी, कित्ते नै ब्याहूंगी, पढ़ाऊंगी, लिखाऊंगी। डांगरां का टाइम हो लिया, उसका नहीं बेरा कित चाल के जा रहा। लाग रही स्याणी? ना, बैठी हूँ, दिखदी कोन्या, लाग रही हूँ, ना लाग रही हूँ। अरे काम की तो पूछूं मैं तेरे तै, मैं कहूँ मैं लाग रही के डांगर डूंगर बांधने की तैयारी करे तू भी। बांधूंगी डांगरां नै, थम कित जा रहे थे? कित ना, आड़े जा रहा, प्लाट में बैठा था, हुक्का पीऊँ था। हाँ, ये हुक्के पी जाए, तेरी भाभी तो कंट्रोल में होंदी कोन्या थारे। मेरे आगे ना उसका नाम मत लिया कर, ठीक है? और किसी आगे लेऊं, बाहर के आगे लेऊं नाम है? ये बात हूँ, उड़ै बैठे ना, उड़ै जाते हो कहण लाग जा है, हैं? अक तेरी भाभी देख तड़की संगर कली कड़ ले है, किस तै दिखाओगी? ओ तेरा भाई तो मर लिया, अर घर में बड़ते तू लाग जा है। सिंगरण की ना बूझे, मन्ने भी मिली थी ठीक सै, मैं तो देख के ना बतेरी आंख मीचूं हूँ, पर धोरे का बंदा लिकड़दा होगा तो कितनी की नहीं बोलूंगी। मैं के सैंडल और सूट और ढाल कर सोने की चैन और गुट्ठी, के बेरा के के पहरण लागी, शर्म लिहाज त्याग राखी उसने। ये बताऊं, वा बड्डी होगी ना, जी सा करै घीटू दाब दूं उसके मैं। फेर बड्डी होगी तो बड्डी भी ढंग ढंग की होया करें, ठीक? बड़े तो बड़ पीपल भी होवे हैं, उसने थोड़ी बहुत शर्म लिहाज नू कोनी आंदी, अक किंती गाम के कहंदा होगा। और कहवां ना, न्यू कहे, कोई मेरे बारे में कह के दिखाओ, मुंह पे कोई कोनी कहा करे, सब पीछे तो भोंके। अरे फिर उस तै कौन कहेगा, कहवैं तो म्हारे तै सब। ठीक सै, मैं भी कुएं जोहड़ पे जाना जमा छोड़ दिया मन्ने तो। छोड़ा जागा इस बहाने, म्हारा ही बाहर उठना बैठना छट जागा। एक बात बता, आपां सां, आपां भी तीन जणे सां, और अपना भी इतना खर्चा कोनी, और तन्नू हो गया, रवि होगी, आपां तो फिर भी पूरा परिवार रहवां इकट्ठे, अपना भी इतना खर्चा कोनी। वा रोज इतने बड़े बड़े पोस्तड़े किस खातर ले आवै भर भर के नै? अरे पोस्तड़ियां छोड़, एक कमरा बाटा दे रख्या उसके, एसी उसमें लगवा रही, वाईफाई उसमें लगवा रही, इसी के कमाई करै वा? एसी तो एसी, लुगाई नै चिंता में नींद भी कोनी आवे, और उसने देख ले, तेरा भाई मरया पाछे नई एसी लगवा ली पुरानी बेच के नै। कित आवै हैं इन्हें ये बेचणे अर लेणे। अरे एक हमने देख ले, फुट्टे होड़े भाग म्हारे, आए हाँ उदन के कूलर में पड़े हाँ हम। अरे फिर के करूं, इतना लाम्बा फिर रहा हूँ इसे लागे पीछे, हैं, सब देखा रोवैं हैं, लगवात रहे हैं। वा तो कोनी रोंदी, भाज के बिल भर दे, बेरा भी ना पाड़दा कितना आवे कितना नहीं। अरे फिर के बताऊं, एक बात, हम करण ला रहे खेतां का, उसका के आगे लागे खेतां करती हाण। कह देता है ना, नू कह दिया, वो तो मर गया है, मेरे पीछे लागे रहे सारे। जोर पड़े काम करदी हाणी, ठीक सै, ओड़े तो बैठी रहो ऑफिस में। एक बात बताऊं, उसने सारे इलाके का तो कंट्रोल में कर लो, और ना तो तावड़े झंडे टंग जाएंगे थारे। टंगे टंगाए हैं, ठीक है। उड़ै गांव में उठा बैठा ना, वो कहन लाग जा, ये तू कह कोई जोड़ पे, वो सब टोकन लाग जा, तन्ने भी कह दे हैं। तो स्याणा, ऊपर नै हाथ ठाए तो काम कोन चाले, कंट्रोल में तो करनी पड़ेगी। राजी बोल की नहीं होगी तो नाराजगी में होगी। अरे स्याणी, ये बात तो मन्ने हजार बार टोक ली वा, ठीक है, अगर नू भी कोने एक आधी कही ना है, ये ना तू इतनी बात में आके ऊपरा तली होना पड़ेगा मन्ने इस गेला। ऊपरा तली नू कुकर आगे बोल जाएगी, स्यामी बोलेगी तो मैं क्या खातर हूँ? नू कोनी, इतनी हिम्मत कोनी स्यामी बोल जाएगी। ठीक, समझा दियो उसने माणसां की ढाल। अरे बोलै कोनी, आंसू ढाल का इतने बड़े बड़े। ये तो ऊपर ए धरे रहे, बारने इतने आवे उसने। अरे पड़ोस का कोई देखा ना, नू सोचेंगे ना तो खीर रखा ही ना। नू बेरा के के चाल रही, के नहीं। पड़ोस की तो बात इसी है, जितने मुंह उतनी बात। अपना आगे किमे कहवेंगे, पाछे तो किमे कहवेंगे। पाछे तो उसने लुगाई भी भर दी होंगी। सब नै बेरा है, हैं? म्हारे तै के कहवां, उस तै के कहवां है। ठीक है, सारी कानां पर तार के चालै है। ठीक सै, लोगां के ऊपर कोन चालै, अपना घर आपां नै देखणा हवै, तो न्यून के न्यून और न्यून के न्यून, वे पासे पलटी जाएंगे। उन्हें समझा दिए। ठीक है, समझा दूंगा। और कर ले डांगरां का। कितने क ऊपर नै संभरूं इन गेहूंआं नै, बेरा ना कद सूखेंगे अर कद गलेंगे ये। अर आड़ै के बता घाम लागै सै इनकै। पंखा चलाऊंगी माड़ी बार, के बेरा फर्क पड़ जावे। बेबे। हाँ बेबे। के करै? अरे नाचूं थी। हांसै है बैरण, गेहूं समरे हैं। बे इन्ने रोज समरे जावैं, घालने भी थे। घालांगे, सूखे कोनी ही, बचाव की देखे थे, आले पड़े हैं जमा। अच्छा। हाँ। तू बता, क्यूकर आई तू? बुखार हो गया। बुखार हो गया? हाँ। बेबे, फिर दवाई पाणी ले लेंदी। दवाई ले तो ली, शाम नै भी ली थी, सवेरे भी ले ली। फिर रवि कित जा रहा? रवि नै लेके टेस्ट टूस्ट करवाया? खेत में जा रहा होगा, सवेरे का ना आया मेरे तो। इन्हें तो बेबे खेत तै फुर्सत नहीं, एक नै हुक्के तै फुर्सत नहीं। रे रे माटी कर राखी है, तेरा बुखार चढ़ गया। अरे गेहूं सुंघवाण लग रही है, आपां नै उसते भी देणी पड़ेगी। गेहूं? और? किस तै, पुष्पा तै? हाँ। क्या नाम के देवांगे, नाचे गाए के देवांगे? काम करा उसने, लामणी करवाई है, आई गेहूं आली। माँ कदे उड़े कह दे, मन्ने भी दे दो। कोई कोन देवे, अपना अपना काम चालेगा। ठीक सै, डांगर राखां हाँ आपां, तो दो माँ बेटी हैं, 50 किलो का कट्टा लिया होगी, 3-4 महीने बतेरा उसने। अरे कड़ै क्यों खावा, अपना खावा, निरे सलाद और खावा। हाँ, सलाद क्यों, वो डड़वे आवे हैं डिब्बे आले। हाँ। मोटरसाइकिल आले देण और घर नै दे के जावे हैं। खावा, आराम तै सोवे। के बताऊं बेबे, मैं तो जमा दुखी होगी। ठीक सै, नून तो दुनिया की बात है, अर नून तो या काम कै हाथ ला के राजी कोनी। अर इबकै तो बेबे बाधा पर बेशक ताड़ा रोला मार जियो, पर बाधा देण कोन दूं। हाँ, बाधा करेगी क्या जद अगले 35,000 दे है ना, तो नू कहूंगी 25,000 दे स्याणा, लेवेगी तो ठीक सै, नहीं लेगी तो राम भला करे उसका। बतेरे बाहर कमाण लग रही, बतेरी हांडै धक्के खांदी। धक्के खांदी, घर ना पाए ना डटदा। सवेरे नहीं कट ले। हाँ। दो बार सूट देख ले। सूट एक तै एक चढ़मा, आपां नै तो बेरा भी कोनी कौन सी उसके पहरै है वा, किते गंगा के, किते किमे, किते किमे। शर्म तार राखी उसने जमा। पैरां में सैंडल, गुंठी। उसा ए तो सूट पहरेगी, उसे पहरेगी सैंडल, सैंडल नहीं पहरेगी तो जुत्ती पहरेगी। पां कोन धर रही धरती पे। ना ये समझांदे, कौन सा भी नहीं कहंदे उसने बोलो। एक ये समझाऊं तन्नू, समझाण में कसर कोन छोड़ दे। आज वो तेरा जेठ भी कहो था मेरे तै, नू बोला, मेरे ऊपर तली करवाओगी तू, इब लग तो बोलदी कोनी, और बोलदे वा रोण लाग जा, रोण का तने बेरा उसने। रोण के ड्रामे आवे उसने। हाँ, बहाने आवें उसने रोण के। रोणा राणा किमे नी। एक बात बता, नी तो कसम मरया पीछे रोटी कोनी भावे लुगाई नै, देवा क्यूकर रवे है बणी ठणी। रोज की सब्जी, सलाद किमे ल्यावेगी। सब्जी तो ल्यावे ही ल्यावे, खाण पीण का सब किमे तो बाहर तै ल्याण लागी वा। हैं? अर घर ना आओगी, कदे तो 4 बजे आ ले, कदे आवे 6 बजे, तो इतना कित रवे है बेबे वा? 2-2, 2.5-2.5 घंटे लेट आवे वा। के बेरा? बुझणिया तो कोनी कोई, आपां नै हिसाब देवे कोनी, आपां तो नू सोचां पागल कुत्ती भौंके है। अर सवेरे बखते लिकड़ ले है। सवेरे कदे तो 7 बजे जागी और कदे फिर 9 बजे जावेगी। किस टाइम मानना, के टाइम सै उसका? उस रिंगटी ने करे तैयार और उन्हें गल्ला स्कूल में छोड़ जाए और आप भग जाए। अर बेरा नै वा छोरी भी रही रह आप पे। कुकर है। बेरा ए कोनी बेबे, मेरे तो समझ में कोनी आंदी ना, वा छोरी रोंदी उसकी मारी। इसकी बात भी समझ में ना आवे, के बेरा छोरी ते भी के करके सुआंदी होगी अपना। बेरा ए कोनी के घुट्टी दे राखी है छोरी ती भी। पहले देख ले, रह्या नी करदी अपणे बिना, अर इब अपणे कानी आंदी भी कोनी। देखदी भी कोनी तू तो आण की, को खेल ले जाग दो रे, आवे कोनी, देखे कोनी। ना कोनी आवे बेबे, सिखा राखी छोरी। और आजकल बालक कंप्यूटर हो रहे हैं, सीख जा एक बार कंधे। चल फिर चा चू बनाऊं तेरे खातर। चल बना ले। आ जा। चल। ठाए कने कर दिया, थोड़ा डांगरां का राह हो जाएगा। अपने सही हो गया यो। झाड़ू गलत थोड़ा और हो जिंदा नी। हाँ, हो जाएगा, ये तो झाड़ू गला पे हो जाएगा। क्यों रे, क्या तो ताती हो जावे है। चल दवाई दुआ ल्या। दवाई दुआ ले? हाँ, बुखार हो रहे हैं। तो घरां बड़े नहीं। पर तेरा कदे बुखार है, ठीक नहीं होंदा, बता, तीसरे दिन तेरा बुखार, बुखार। फिर भी वो भी मेरे हाथ में है के? उदन की गरमाई तेरे बीमारी ठीक होई है? मेरी तो बीमारी जब दवाई दुआ के ल्याओ, जदे होगी तो सवेरे का तो है रे पड़े है। फिर इब काम भी ना करूं के, मन्ने तो न्यू सोची मां डांगर बन जाएंगे, अड़े छाया रवे है, उड़े मरे जावे भीतर घुट घुट के वहाँ डांगर। इब तो मेरा चढ़ा, फिर थारा भी चढ़ेगा, जद वो एक और आंडा करके आंदी। इसका है। बस उदन की तू आई है नी, तेरा तो बुखार, और वा आई है उदन की उती वा खाएगी उती। ठीक, थारा कदे आया के? थाने तो जमा छकाया दिया मैं। मन्ने के छका दिया? और? अरे इबका कोई जरूरत ना उसते ठेका ठाका देने की, वो बेबे भी कह रही थी। हाँ, उती तो जरूर ठेका, ठेका में लगा, ठेका ना वा के करे, काम करे खेत में वा। सारे दिन हाड़ तो हम पेलां, अर उती ठेका दे दो। अर घर के आंदे अंडा अपना बैर खावे और पीवे, के जरूरी है फिर देना? फिर मन्ने इस आगे यही बात तो कही थी, मखा तू एक जगह, मन्ने पिछली गेड़ी भी न्यू सोची, उस आगे कहा था, अके मखा तू है नी, मखा तेरा ठेका में काम चाले, तू क्यां तै बैर हांडे है? उस आगे या कही, इब अपने अगली का उसका बैर तै काम चाले तो ठेका क्यों देवांगे उती? वा ना थमे किसे का कहे तो। थम जेगी, उस आगे कुछ नहीं देना, ठीक? कर लिया अपना, तेरे भाई ले बात कर ली अपना बैठ के। गेहूं, गेहूं। गेहूं गाहूं कोन देंदे कुछ के। अब नहीं देंदे, गैली तो होगी, गैली कोन गैली। हाँ, ये बेबे लग रही थी ना, तो ऊपर आना करन अपना सामान सुमरन। वो तो लायक लपेट कर ना, और उनती टंकी में गलवा दो, ठीक सै नी, कै दिन हो गए उनती पड़ी है मैं। शाम ने घाल लेंगे वो तो। शाम ने सुबेरे छिले छिले घाल दे, शाम ने घाल, शाम ने कोई तड़के घाल दो, ठालिए नहीं हो, फिर कर लियो घर का काम है। चल पहले दवाई दुआ ले और फिर अपना क्या कर लेंगे। चल तन्ने भी दवाई दुआ के ल्याऊंगा, एक बार यू भी करवाना, यू भी करवा दिए। यूं आराम हो जा फिर से कर देंगे। हाँ, अरे मैं कर लूंगा वो भाई गल्ला तो बात, ठीक सै नी। कुकर का वो आके नहीं है, उसका तो नू है यार, लाग रहे अपना पाँव, वा तो लेकर है, जो ठैक ना पाँव अपना चलते हैं। एक उस छोरी का देख ले, के राह सुथरा बहन दिया। राह तो उसका सुथरा बहन रखा छोरी का, तो स्कूल में तो आवे है, उड़े ताई पतासो और कही, और उड़े लत्ते बदला है, और खावा रोटी अपना उड़े सो जे है वा। सान उसकी माँ गल्ला घर आवे है। राखी के बहन रखा, सही बहन रखा उसका और तो। ताई पतासो गला अपनी बनती भी कोनी। अपनी तो जमा कती नहीं बनती, और उसका गला देख कुकर तू जमा नू रहा है। कोई अपन देख कर राजी है ताई पतासो। ना, उससे ती तो हमारा घर का सारा भट्ठा गोल कर रखा है, नाश कर रखा उनती भी। पतासो और नहीं ताई ये कड़े हुआ, नाम नाम की ताई रह रही है, क्या ही ताई सै। क्या न ले अपन उस तक के मतलब है, वा तो वा जाने, अपन तो ठेके ही बात सै, मैं कह दूंगा, वो तो ठेके ना, कोई ठेका डाक। हाँ, किते? तन्ने के बेरा कोन देवर? सारी बात बेरा भाभी मने, पर कितना जाना ठीक है, हना घर में रहा करे। देख देवर, काम पहला भी करया करती, और इब भी करूंगी। क्यों? पहला तो सद भी जांदे, पर इब ना सदा, इब मेरा ऊपर मजबूरी घणी पड़ रही है। और ये मजबूरी, जो रहना ना आड़े, ताने घर में रहना है, ड्यूटी डाटी हम नहीं करवाते। जब तेरा भाई है ना नाट्या कदे, तो तेरे के आंट लाग रही है? उसकी तो वो था जब, चाहे कुछ करती, हमने मतलब नहीं था, ठीक है। इब जिम्मेवारी म्हारे पे है, हम नहीं जानते बाहर कितना भी। बात इसी है, जिम्मेदारी है ना, तो मन्ने, मेरे ऊपर भी जिम्मेदारी है। मन्ने छोरी ब्याहनी थैनी भी है, पढ़ानी लिखानी भी है, ढूंढ भी बनाना है। ऊपर एक कमरा दे रखा था हमने, सारी उम्र एक का कमरा में पड़ी रहूंगी के मैं? अरे फिर बात दान लाग रहा, उसका फिर बना लिए, के बात होगी? एक कमरा दे रखा था। तो बादा मैं घर का खर्चा काटूंगी, ढूंढ चुनूंगी मैं। और बड़े नौती सोते हो थाम, बादा भी पूरा ना देंदे मने। देख, हो रहे हैं, अब तेरी सुन ली, नौकरी कराई ना, बादा बुदा हम ना देवे बाग। या कौन सी बात, बादा ना दो, वो तो मेरा हक है और मेरा खसम की कमाई का है। और रही बात धरती की, दादा लाई सै वा, उसका हक है वो, थाम क्यूकर राख लोगे? जब हम नौकरी नाटां ना, नौकरी हम नहीं करण देवां, अर नौकरी कराई तो बाद हम नहीं देवां। हम ना दोगे तो मैं गाम इकट्ठा करूंगी। गाम ने इकट्ठा कर लिए, हमने गाम की सुनते कोन्या हम सारी बात। कुण सा हो, एक आदमी ने तो मेरे स्यामी न्यू ला दे, किसकी गेल आंदी देखी, इसकी गेल जांदी देखी, क्यों हाथ ला रहे हो थाम? अक थाम न्यू ना चाहते घर बस जा, अक न्यू चाहो मैं छोरी ने छोड़ के लिकड़ जाऊं आड़े तै। हम तो कुछ ना चाहते, पर हम न्यू सोचा है, अगर घर में रहे, ठीक है, बाहर ना उड़ा म्हारी बात कुछ भी। ये खामखाई की बात हो रही है गाम में। कुछ ना है ऐसा, ठीक सै नी, मन्ने काम करना और काम कर लेंगे। या ना माने किसे की भी, कोई ना, देख लो किसा बात ले होगी। ज्योति। हाँ बेबे। जाऊँ तो भी पानी ले जाओ। बात कर ले। हाँ। बैठ जा, बता के बात करेगी। न्यू कहूँ थी, उसने अमित ने समझा दे। क्यों? ठीक सै। के कह दी? न्यू कह बाधा ना देऊँ। क्यां तै जीजी, मेरे खसम का हक का बाधा लेऊँ मैं, को थारा बाधा ना लेंदी। फिर बेबे, खसम का हक का बाधा ले, हक लेने तो तू तैयार हो ली। तू या नौकरी क्यों ना छोड़ देती जब सारे कहण लाग रहे तेरे तै? तू एक बात बता, मेहनत थाम करदे नी, हैं? नौकरी करूँ तो मैं करूँ, अपने बालकां ने मैं पाल रही हूँ, थारे के दिक्कत आ रही है? जै काल ने तू लाग जा, तन्नू लाग जा, या रवि लाग जा, तो थामने मैं न्यू कह दूंगी, थाम घरां बैठ जाओ, और मेरे कहे तै बैठ जाओगे? म्हारी नजर में तो बाहर नौकरी करना पाप है, ठीक सै? और म्हारी कड़े बात करे, हम ना करां बाहर नौकरी, घर का धंधा बन जाएगा, वो ही बहुत सै। लुगाई घर का धंधा ए करदी सुथरी लाग्या करे, ना के बैग ठाई नून तनून जावे। आज के दिन लुगाई जहाज भी उड़ावे है। कुण सी सोच में रह रही हो थाम? ये सोच ने बदल लो। घर तै बाहर लिकड़ के देखो, अक समाज में के के होण लाग रहा है। ना बेबे, हमने कोन देखना, हम तो समाज के, हम तो घर में ही देखण लाग रहे। तू नाटदी नाटदी मानदी ए कोनी, ठावे हर झोला, एक बार फर दे ही नून जा है, एक बार फर दे ही नून जावे है। तेरा न्यू ए कोनी बेरा पाटा कित चली गई, कित का आ गई तू। ठीक है, अगर या ही बात सै ना, तो बात सुन ले। इब गेहूं काटण की थामने जरूरत नहीं है। जो मेरे चारों किल्ल्यां में गेहूं खड़े हैं ना, आप काटूंगी अर थाम बड़ के दिखाइए उड़ै। अर रही बात नौकरी की, छोड़ दी मैंने नौकरी, इब अपना मैं जमींदारा करूंगी। हाँ, तो नौकरी छोड़ दे, अपने घर का काम सुथरा चलेगा। तने क्यां की चिंता है, बता, क्यों चिंता में पड़ रही है तू? हाँ, छोड़ दी मैंने नौकरी, इब आ जाएगी थारे सूत? हाँ, सूत आ जाएगी, म्हारे घर का काम करया कर अपना। जिसने काला मुंह करना हो ना, वा सात ताळां भीतर भी करेगी, और जिसने कमा कर इज्जत तै खाना हो ना, चाहे उसने दूसरा देश में भेज दे, वो उड़ै भी इज्जत तै कमा के खाओगी। बात या कोनी दूसरे देश भेजण आली, बात है समाज की। सब लोग थूकण लाग गए, कुएं जोहड़ां पे जाण ने दूभर हो रहा है मन्ने तो। या थारी सोच है, समझ गई? इस समाज ने जिसा आईना दिखाओगे ना, उसा ए देखेगा यो। सोच कोनी बेबे, सब मुंह पे कोई कोनी कहवे, सब कहवे है मेरे थारे बारे में। तो कहवां तो उन्ने न्यू क्यों ना कहती, अक दिखा ना मेरी जिठानी किसकी गेल बोलदी देखी, किसकी गेल आंदी देखी, किसकी गेल जांदी देखी। क्यां तै मेरी हिम्मत ना किसे के लिए इतना माथा पाड़न की, ठीक? तो ठीक सै, या भी उसने समझा दिए। उन चारों किल्ल्यां में पाना टेक देगी वहां क्या मैं। इबे तो बो राखे हैं हमने वे। क्यों बो राखे? जब बाधा ना देंदे तो थाम के लागे मेरे? ठीक सै, देख लेंगे तेरे पे किसा जमींदारा बनेगा, कर लिए जा। हाँ। तू तो लड़न ने तैयार बैठी है। माड़ी माटी की ना हूँ मैं जितनी सोच रहे हो। भगवान ने कमजोर कर दी तो न्यू ना, थाम भी मन्ने कमजोर करोगे। तू कमजोर, तेरा क्या हाड बांगा हो रहा है? तू कमजोर कित तै हो रही है? तो थाम तो न्यू सोचो भीतर बैठ कर सारे दिन टासुए बाहूं, हैं? थामने दो बात पा जा अर मेरी छोरी माटी में रुळ जा। न्यूए छोरी ना जामी, 9 महीने पेट में राखी सै। ना बेबे, टासुए तू क्यों बाहोगी? हम बाहोंगे के उसके भाई बाहोंगे टासुए तो, उनका भाई गया है। भाई ने तो भाई मिल गया, मन्ने खसम कित तै आया? जो मेरे पै बीत री ना, मन्ने ए बेरा है। मैं तन्ने कहूँ, जिसी मेरी गेल बनी ना, भगवान करे इसी दुश्मन गेल भी ना बने। ठीक सै, ठीक सै, जा कर ले काम ही। तो समझा दिए तू भी अमित ने, हाँ। यूं हम ना बड़ जा। ना, ठीक सै, कह दूंगी मैं। हाँ। क्यों भड़काओगी वहां में? अपने घर का करेगी, जमींदारा करेगी, बेरा पाटेगा। करा ये खेती, देखो करोड़ंगा खंड रहा। अरे बेबे, मैं घरां गया, तू घरां भी ना पाई। हाँ रे, घरां के पाऊँ थी, तो अपने खेती संभाल ली, और के करूँ? खेती क्यों करनी पड़ेगी बेबे तन्ने? तू इतनी बढ़िया नौकरी करा करती, ठा के बाधे पे दे दे, बाधा आए जागा, तन्ने के दिक्कत है? अरे किसी बात करा है, किसी और ने क्यूकर दे दूँ धरती बाधे पे? तन्ने के बेरा कोनी, पहला भी कितना कलेश करा है। तू पाछा था जो भी जुत बाज्या था, our new कह है, जे नौकरी करेगी ना तो बाधा नहीं मिलेगा। इब नौकरी छोड़ दी और के करूँ? बेबे, तू मन्ने बतावे, मैं पानी करता हुआ खेत में बाजा आया हूँ, सारा काम तेरा बढ़िया चलवाऊँ। तू दिक्कत क्या की मान रही सै, नू बता मन्ने। नू दिक्कत मान रही हूँ, तू आ गया, अर इन गेला तेरी हाथापाई होगी, तेरा चोट लागी तो बेबे मर गई, अर इनका लागी तो मेरा काला मुंह हो गया। बेबे, बैठ के सारी चीजा का सॉल्यूशन हो जाए रे, तू इन चीजा ने टेंशन मत माने कुछ भी। कोई टेंशन ना मानती मैं, मेरी बात सुन, इब मन्ने यो ही फैसला लिया है, इब मन्ने इन तै कह दी, अक थाम मेरे खेत में नहीं बड़ जाओगे, चारों किल्ले मैं काटूंगी गेहूं के, बाधा देण की टाल मारो। बेबे, तू अपनी नौकरी कर ले, अर ये किल्ले काल्ले नै बाद में देख लेंगे। अर इब चाल घरां चाल पड़, घरां चाल के बैठ के बात करेंगे। चाल घरां, मैं तन्नै घरां समझाऊंगी सारी समस्या। निकम्मे, तन्नै ना बेरा। आई राम, बाखड़ी भी मैं ही हो रही सै। काट लिए, क्या बात है? काटण लाग रही सूं। भाभी ठीक है, काट रहा नै काट ले। अरे इस किल्ले ना काटिए, उनका नाम मत लिखा जाइए। क्यां तै? क्यां तै, यो नाम आप देखेंगे। ये तेरे खाण जोगे हो जाएंगे ना, संभाल लिए अपने। दे दे। और मेरी बात सुन ले, ठीक सै नी? घणा न्यू तण तण तो बोलै ना मेरे तै। बात इसी है, यो किल्ला भी मैं आप काट लूंगी, इसमें तो मेरे खाण जोगे दाणे हो जाएंगे, और एक दो भैंस बांध लूंगी, मेरा तूड़ी घर की हो जाएगी। और रही बात उन तीन किल्ले की और, वो मेरे हैं, और वो तीन किल्ला के जो तू बाधा देण तै नाट रहा ना, तो गेहूं मैं कटवाऊंगी, कंबाइन तै तू ना लखा जाइए। नू देखो क्यूकर कटाओगी, हम आप कटवाएंगे उन्हें, अरे हम खुद राखेंगे उनकी माने। मतलब थाम तो ठाडा का जोर दिखा रहे हो मन्नै। सही जोर दिखा रहे हैं। यो जोर मेरे ऊपर ना चालै, ना मेरे तै दिखावै, ठीक सै? मेरा भाई बुला लिया ना मन्नै, थामनै लुकण नै ठिकाणा नहीं पाओगा। भूल गया पाछै क्यूकर जूता बाज्या था? न्यू सोच कै मखा क्यों माथे लाल कराई, मैं तो न्यू सोच सोच के चुप रह रही हूँ, और थाम जमा सर पर कराई कर रहे हो। अरे बुला लियो, उन्हें भी बुला लियो, उन्हें भी देख लूंगा, ठीक है? उनका ना मतलब है क्यों करना, उन्हें चाहे तूड़ी कढ़वाओ, चाहे कुछ कराओ उनका। तो फिर बाधा दे दे उन किल्ला का मन्नै। और है बाधा बुधा, कदे बाधा दे दे, कदे कुछ दे दे। अने ये काट ले अपने, तेरे खाण जोगे हो जाएंगे। फिर न्यू बता, बाधा तू नहीं देना, खाण जोगे दाणे में काम चल जाएगा मेरा? अरे तन्नै खाण जोगे दाणे चाहिए और क्या चाहिए? रही बात छोरी की, छोरी नै हम अपने आप ब्याह देंगे उन्हें। दे दे। और दाणे दाणे तै पूरा ना पटदा, इनकी गेल लाण नै भी चाहिए, समझ गया? और के खर्चा कोनी, जब मेरा हक है तो अपना हक ए तो मांगू, थारा तो नहीं मांगती। थाम दे दो ना थारा हक। ले तेरे छोरे नै भी मैं ब्याह दूंगी, और थामनै खाण जोगे दाणे गेरे जाएंगे, थाम चला लोगे काम? रे हमारे कट रहे हैं, क्यों दे दे हम छोरे नै? हम आप ब्याहोंगे अपने नै। तो फिर मैं नहीं ब्याह लूंगी अपनी नै, बाप मरया उसका, माँ जीवै है, राही लाग ले अपनी, मेरी गेला माथा मारण की जरूरत ना है, काम कर लेण दे मन्नै अपना। और उन किल्ला में कंपाइन ना बाड़ दिए, कदे उड़ै माथे लाल हो हैं और बताई ना हो, फिर न्यू कहै। माथे लाल हो चाहे मरो, ठीक है, उन्हें आप देखेंगे, मैं आप ठीक सै। या भी देख लेंगे, हाँ, ठाडे का जोर चलेगा, अक हक की लड़ाई चलेगी। देख लिया किसा जोर चाला, किसा ना चालेगा। हक की लड़ाई चालै है। दिमाग चल रहा है। भैंस तो बांध दी और गद्दे ना गेरे। हट ले गौ माता। ठीक, ओ ले इसके ऊपर, मैं इसका और उठा ल्यूँ। हाँ, मार ले, मेरे धोरै रहना है भाई, मार ले ना मार ले। के बात है? ये ल्या के तन्नै खोल आड़ै बांध दी, हम कित बांधांगे? तेरे सर पे बांधांगे? क्यों बेबे, मेरा के घर कोन्या? फिर तेरा घर है तो हम कड़ै बांधांगे इन खोल्यां नै? वो थाम देखो कित बांधोगे? कित के और कित जगह है, उरै बांधे कर दे। अर तन्नै खोल्यां की जरूरत के पड़गी? आधी किलो, किलो दूध लेवै थी, काम चालै कोन्या था के तेरा? अक सब कह कि तन्नै पैच ला राखी म्हारी गेल। कोई पैच ना ला राखी, पैच थामनै लाई मेरी गेल। मैं ठीक नौकरी करूँ थी, ना मन्नै डांगर बांधण की जरूरत थी अर ना और क्यां की थी। नौकरी करी वा थामनै सुहाई नहीं, ये खेती मन्नै नहीं करण देंदे थे। मैं इसका मतलब तो मेरे घेटी में गूठा देण की सोच रही हो। एक बात बता, तन्नै सब क्यां में तो हिस्सा, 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 सब क्यां में हिस्सा चाहिए तन्नै। किल्ले बोवै तो तन्नै उसमें तो बाधा चाहिए, नौकरी भी चाहिए तन्नै। कित ले जाएगी, छाती पर धर के ले जाएगी? कित लेके जाऊंगी? थाम कित लेके जाओगी? थाम बता दो ना मन्नै। एक बात बता, छोरी है या, बिराणा धन सै, सारे लाग लपट के। खबरदार है, मेरी छोरी तै या बात कहण की, कोई पराया धन ना मेरी छोरी। और इसनै आड़े रखेगी? आड़े क्यों रखूंगी? घर जमाई रखूंगी। और बोले, और कौन ये काम करवाओगे? घर जमाई कोई ना रहवै। क्यों ना रहवै? जब बेटी अगला के घर का जाकर रह सकै तो बेटा नहीं रह सकदा कने? बेटी का तो हक है, जाओगी। तो बेटी का हक है ना, सब क्यां नै बेच के चली जाएगी, उड़ै ले लेगी अपनी प्रॉपर्टी। अपने बाप का हक पै तो रहेगी छोरी। और बालक ना है तो थाम तो खाण की सोच रहे हो, हक ना न्यू कह दो ना सीधा सीधा। हाँ ए, और बालक क्यां तै ना है, यो देव और किसे का है, यो भी तो अपना ही होगा। फिर जब तू इतना मैं अपना मान लूं, तो तू मेरी छोरी नै अपनी क्यों ना मानदी? तो मैंने तो मान राखी अपनी, जब मान राखी होती ना, तो ये बात ना कहो थी। मन्नै छुटलकानी छोड़ दी, थारे तै डरना छोड़ दिया। ये मेरा घर में भी हक अर मेरा खेत में भी हक सै। और जुणसे में दम हो ना, और जुणसे नै अपनी माँ का दूध पी राख्या हो, वो टकरा लियो मेरी गेल्या। ना, ना, तेरी गेला कौन टकरा सके है, तू तो बेरा ना कित्ते के सीख के आई है। अपना हक पै लड़ रही हूँ, समझ गई? इब मन्ने डांगर भी बांधण नै जगह चाहिए, अर मन्ने अपने खेत भी चाहिए बोण नै, अर थाम मन्ने रोक के दिखाइयो। खेती खेती हो रही थी ना, इब बेरा लागेगा थामने तो थारा नासां में लठा होगा। ठाइयो लोगां के 50-50, 60-60 हजार में भी बाधा पै धरती, अर मेरी ठा थी थामने 30-30, 35, 40-40 में। वो तो म्हारा काम है, हम आप चला लेंगे, पर इनका तो राह कर किते। किते राह ना होवे, थामने 3 साल हो गया आड़ै बांधत्या नै, इब मेरी बारी सै आड़ै बांधण की। फिर एक ले लेंदी, म्हारी भी बंध जांदी एक, क्या ना? क्यों, दो लूंगी मैं तो, मेरी एक भी ना बंधै थी 3 साल तक, जब क्या हो गया था? मेन बात तो या है, तन्ने घर में कलेश राखणा है, राख। हाँ, राखणा है जीजी घर में कलेश। जब थाम राखो थी, थामने अपना कलेश ना दिखा था, मेरा दिखण लग गया। हमने तो कदे ना राख्या कलेश, ठीक सै, जिदन तै आई है तन्ने धरती काट राखी है। काम पै जाऊं तो दिक्कत है, घरां रहूं तो दिक्कत है, एसी लुआ ली तो दिक्कत है, घरां कोए चीज ठीक करण आला आ जा तो थारै तो दिक्कत है, मेरे भाई आ जा तो थामने दिक्कत है। भाई, ये कितना जीण दोगी कि ना जीण दोगी? भाइयां के बारे में हम किमे ना कहंदे, पर इतने ना आखरे, अक आए जा अर दो-दो दिन में फेर आ जावें, क्यां तै आवें इतने? फिर? कोथली लांदे सुथरे लाग्या करें। इब भाण के सिर पै कोई ना तो भाई ए संभालेंगे आके, ना कि भाइयां तै भी दिक्कत होगी थामने। वो तो तेरी सोच है, दुनिया के सिर पै कोनी कोई, आधी लुगाई वो रांड होई बैठी है, ठीक सै, उनके देवर जेठ कोनी काम करदे फिर उनके। फिर इसी के में तकरार हो जाए, जदे भाई, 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 भाई। तो फिर और किसने करूँ खड़े? क्या? मुंडा छपकलियां मुंह आली, बोले घणी है, जबान संभाल के बोलिए ना, रपट में जी जागा। म्हारा क्यों जागा? जाओ दोनों जणी, मेरे सर पर चढ़ण की जरूरत ना सै, अर ना मार के ईंट भोभरा खोल दूंगी दोनों की दोनुआं का। जमा ए बोला रही है तू तो, सुन्नी। हाँ, सुन्नी ए हो, मैं सुन्नी थी, मेरे सर पर कराही गेर ली थामने। इब पछताओगे थामने कि मेरी नौकरी छुटवाई तो छुटवाई ए क्यों? ठीक सै, ठीक सै, म्हारा पछतावा ना होवे। हाँ जा, अपना काम कर लो, दोनों की दोनों, करण की ना धरण की ना। डांगर बांधूं तो इन्नै दिक्कत है, मन्नै घर भी ना चाहिए, मन्नै डांगर बांधण नै भी जगह ना चाहिए, इन्नै चाहिए सब कुछ। सारे घर पर राज करके बैठ गए, इब बेरा पटेगा ना नौकरी छुटवाने का नतीजा। आजा स्वामी, न्यू कर, मेरी बात सुन, आड़ै आ। देख, कंपाइन लागेगी बेटी इब, हैं? अर तू आड़ै, हे मेरी बेटी, इब तू छोटी सै, या बोतल ले, मेरी बात तो सुन। मैं बड़ा हूँ ना। हाँ, तू बड़ा है, तू मेरी बात सुन। हाँ। मेरी बात सुन, उरे ना, तेरे दांती है ना, हाथ में लाग जाएगी। जब तू मम्मी जितनी बड़ी हो जाएगी ना, हाँ। जब काम करिए। बड़ी तो हूँ मैं। हाँ, तू बड़ी है। यो, या लेके ना, या ले ले पाणी की बोतल, उड़ै छां बैठ के खेल ले। जा। मम्मा, आप लो काट लो। हाँ, मैं काट लूंगी। हाँ, खेल ले। न काट, हाँ। कंपाइन आला आओगा। भाभी बोला, तोळा ए आ लेगा, न्यू कह था राजेश। अरे, इतनी नहीं आ लिया। तन्ने करो साइडां के गेहूं काट दूं, डोला का सारा सारा। अरे, के देखण लाग रही है? के देखूं सूं? कंपाइन आओगी अर गेहूं कटवाऊंगी। कंपाइन आई तो नाटी थी, अक उड़ै गेहूं ना काटिए। फिर नाटी थी तो। फिर तू आके नहीं मेरा काटेगी। हाँ, कंपाइन पे कटवाऊंगी, मंडी में गेर के आऊंगी। हाँ, ताम हटा के दिखाइयो। हाँ, गेर के आओगी, तेरा आंगा चलेगा। हमें आन दे कंपाइन नै, के करे कंपाइन? हम कटवाऊंगे इन्नै। कदे ना बोलो इतने। हम तो न्यू ए बोलेंगे, कर ले जो तेरे पे होता हो, और बुला ले किसने बुलाओगी। देख अमित, राजी सलाह मैं समझाऊँ, क्यों तो माथे लाल करवा बिना बात है। थाम मेरा हक नहीं खा सकते और मैं थारा नहीं खा सकती। हक पे बात है, जब तीन भाई हो, तीन भाइयां के बराबर के हक कर राखे हैं घर क्यां नै 4-4 किल्ल्यां के, तो इब तू क्यों धौंस जमा रहा है इतनी? राजी सलाह भाभी, उन खेतां में भी कह का तरता है, मैं उनका ना मत चली जाइए, उन हम आप कटवाऊंगे। तू फिर दराती ठा कै ली, फिर कंपाइन आले तै नोता दिया ही कहने की, कटवा दे उन्हें। दिहाड़ी हमें भरां, कटवावे तू। फिर मेरा बाधा दे दो, 50,000 के हिसाब तै बाधा है। इतना के बात कही थी? फिर नौकरी छोड़ दी, ये 50,000 के हिसाब तै बाधा दो मेरा। इते इसका खर्चा है, इते हमें रखांगे। क्यों रखोगे? क्यों रखोगे? जाम के देख, जब बेरा पटेगा, क्यूकर बालक और क्यूकर खर्चे हुए हैं। म्हारे तो होंदे कोनी। होंदे थारे फांस तो आते ही जाम्या के नहीं, ब्याले के ना होंदे, हम ठावांगे खर्चे। थारे बरगे निरभागा के देव भी कौन गा? आंगे लागे बालक जमदे ने। कोनी माम भी और पलदे ने। बात इसी है, चाहे तो चले जाओ, और ना कसी दिखा है, नाड़ में बैठा दूंगी, समझ गए? हक मेरा, हर मेरे हक पर रहूंगी और कटवाऊंगी। जो थारी माँ दूध पे रखा हो ना, थाम कंपाइन आला नै ठा के दिखा दियो। अरे बाबा, आध घंटा में। ना आड़े हम भी है। हाँ, देख लेंगे। हाँ। किस में दम है, किस में नहीं है। इसा ना हो जाए अक वो दो अर मेरे बरगे हो हैं। छोड़ दे बेटी। चल रवि। चले जा। कोई नहीं, आण दो ती, देखांगे हम भी कंपाइन आले ने। देख लिए। लाल मार। मार ले तू जोर। रह रही कती ये। बेशरम हो रे, नू नहीं देखदे अक दो आंगल की छोरी ना पाल रही तो पाल लेंदे ना, अपने दुश्मन होकर बैठ गए तो बाहर के के करेंगे? सही कह था वो, अक भाभी मैं ल्याऊंगा कंपाइन अर उन्नै आण दे, मैं देखूंगा के सारे इन बरगे हैं। आपां देखूं, अब अपना पां पीट लो बस, भाड़ में जाओ बेटी, छां में हो ले, गर्मी मार जाएगी। तनु। हाँ बेबे। जा लिए थे खेत में, आड़े थे बे? ना, जा लिए थे जी। आ तो वा भी जा रही है कसी ठा के। वा तो मैंने देखी थी, उनकी जाए तो पूछी थी, जा लिए थे कि नहीं जाए, गए थे वे। ना, जा लिए थे, रोटी राटी खा कर जी। ठीक सै ले, गेहूं आ जाएंगे और अपना काम सा वो हो जाएगा। और फिर अपने तो गेहूं घल गे, ठेका ठाडा ठुक गया। हाँ। वो साले और ले आवेंगे, ले कंपाइन, नू कहवे थे, हमने भी बुला रखी कंपाइन। और उसकी क्या हिम्मत है, दो दो जा रहे हैं, उनका आगे थोड़ी बोलेगी, अपने आगे लड़े बड़े है। हाँ, अपने आगे बोल सका, वो आपां ने कमजोर समझ रही है। हाँ, कमजोर तो नू कहा करे, वा भी कोना, अर आपां भी कोना, कमजोर के कोई किसे तो होया करे। फिर समझण में तो है, समझे तो है अगले। ना, आ जाएंगे ले, अरे ले गेहूं फालतू हो जाएंगे ना, बेच देंगे ठा के ना, घरां कोनी रखां। ना, घरां कोनी रखते, घरां इतनी करांगे। 1 मिनट में बुला ले अपने भाइयां ने। ठीक है। और बता, रोटी पानी खा लिया था तने? हाँ, मैं तो खा आई, गैलां तै दे दे के ना, उन्हें भेज भाज के जद आई थी, मैं देखूं नीचे के करे। ठीक करा, तो देवू भी सोने लाग रहा है। हाँ, दूध दाध पी को सो गया था वक्ते। सोण दे बेबे, आड़े तो गर्मी इतनी पड़े है, देखिए किसा घाम पड़न लाग रहा, माड़ी छाया ही बाड़ा आड़ा आई थी। पंखा की भी गरम बैल आवे तो। आवेगी, ताती लू चाल है बोली, पंखा की कित सीळी रहेगी। हैं, अर वा तो बैरण एसी चलाए पड़ी रहे, अपने तो कर्म में वो भी कोनी। हाँ। एसी भी कोनी। और कूलर चलाओ, उसे का बिल इतना आवे। कूलर चलावा जब भी नू कह दे, बिल घणा आवे, बिल घणा आवे। और क्या कहना है? आ गई, आ गए था। आगे। तेरे आ गई वहाँ का। पां पाट लिए मैंने तो। पां पाट लिए? और? इतना काम करा थमने? काम करया, भाजना पड़ा उड़े तै। भाजना पड़ा, किसी बात करो, क्यों भाज के आए थम? कसी ठा भाज दिया, अरे सारे बुला रहे के घर क्यों ने? दो गाड़ी भर का रही थी, अरे सारे गांव वाले इकट्ठे होते प्रेम तै, गेहूं कटवाओ थे वो भी। वो बोले, भाई थारी गलती है, अगली की, अगली धरती, अगली बरता चक बेचा कुछ करे। फिर तुम डर गए हैं? डर गए बात था, नून तो वो बखड़ बखड़ का सारे। फिर तुम भी बखड़ा लेंदे, हमने बुला लेंदे, थारे ना बस का था तो। अरे स्याणी, दो गाड़ी भर का रही थी। दो गाड़ी भर का रही थी, तुम डरदे घर में बड़ के उल्टे, शर्म नहीं आई थमने? और क्या करते? ये बात तो सारे आ रहे थे ना घर के, सारे बखड़ बखड़ कहाँ थे? नून तक गांव वाले भी नहीं मेरे लागे। फिर तुम भी बखड़ा लेंदे, हमने बुला लेंदे, थारे ना बस का था तो बखड़ाना। हाँ, यही बाड़े आड़े जबान चाले, ओड़े कोन चाले, ठीक सै नी? अर किमे कह देंदे तो लुगाई जात सै, ठीक है? जद गाम में राम ने खोट काट दिया। तो बोले, लुगाई जात बाहर की थोड़ी, अपने घर की है, बाहर का कौन बोल जाएगा अपने बीच में? फिर भी गाम राम का बीच में तो रहना है, उन्हें कागा कुकर बोल जा। फिर गाम राम ने न्यू कोनी दिखदा कि इसके सिर पर आदमी कोनी है, कुकर के करेगी? वो तो सारा बेरा गाम राम ने, कौन सा बेरा कोनी, फिर जो बात हुई है उड़ै, इन बातां फिर मामे उल्टे आ गए। फिर ही थमने के सोची? सोची के तो आ गया हम घर, और के करते? है, क्यूकर सर पर चढ़ते हुए बता, क्यूकर ले लेते अपना उन पे? जद अगली ओड़ आदमी में कसी ठा के भी सहम सके तो वह के कोनी कर सकती। किमे भी कर सके फिर, फिर? कसी ठा सके है तो। ये बात तो सारे घर के आए थे, सारे छो में हो रहे थे, हैं? मैं जब धमका का था ना परले खेता में, हैं? उड़ै नू बोले, तू उड़ै क्यूकर बड़ गया, नू क्यूकर चला गया, तेरी हिम्मत क्यूकर होगी, पां ने काट देंगे, नू कर देंगे। मौका देखे थे तो उनके घर के तो। कच्ची थम खड़े हो और कच्ची वा कच्ची ठावे। उन्हें पा कर रखे इसके, ना तो जबान कोन थी इसके मुंह में। अरे थारा तो नुका लुगाई बुद्धि फालतू दिमाग चाल रहा है। तम बता दे क्यूकर क्या करना चाहिए। चाल रही है बुद्धि, मैं पूछूंगी बेबे के मन में है तेरा, कसी ठा के क्यूकर चाल पड़ी तू? और के करेगी इनकी ल्या का, कै बर तो कह ली छाती पर धरेगी इनने, बता के करेगी? एक छोरी है तो है। मन्ने भी कही दुस्त है, मैं छोरी ना हम ब्याह देंगे। मैंने क्यूकर ब्याह दे, अपने ने ब्याह लो ने। उसने अपने छोरे ने मेरे नाम करा दे, नू करा दे, नू बोला है उल्टी है। ठीक सै ले, बात करांगे, दिमाग घणा ही चाल रहा है उसका भी। दिमाग घणा नहीं, नू कहे खेता का लखाए ना, कसिया गेला पां काट दूंगी। ठीक है? अच्छा? हाँ। नू तो नू कह तू रहेगी, तू कसिया गेला म्हारे पायां ना काटेगी, छोटा बड़ा की तो शर्म कर ले थोड़ी बहुत। न्यू कहा करै लुगाई की थोड़ी समझ जा रै, लुगाई नै लुगाई का ज्ञान होवै है। ठीक है, तम समझा दियो। अर तम दाब के ले सको उसनै। हाँ। ठीक है, म्हारे तो वा बात आदमी जात होगी। अच्छा। हाँ। ये पढ़ाई कर ले। ठीक है। मम्मा ले दो लाई मैं। चॉकलेट पेंसिल। सोमी है? तन्नै गर्मी तो नहीं लगदी? नहीं। क्यों? मैं बैडमिंटन लाऊं। अच्छा। मैं बैडमिंटन लाऊं। तेरा काम के दे रख्या आज? बैग नहीं लाया था। अच्छा। हाँ। कौन सी कापी का करेगी पहले? मैं पिंक कापी के करूंगी। पिंक कापी का करेगी? मम्मा पेंट कर दो। अरे ये नू के कर रख्या तन्नै? हाँ? कापी पाड़ रखी है बोली तन्नै तो। मैं तो नहीं चला थी। मैं पत्तल ले चलो। अच्छा। हाँ। ले ले फिर। दे तो ले ला। ले फिर। तेरे पास सारी चीजें मेरे को पता है। ले दे। मेरी पार्टी तो ले ली। यो ले ले, पेंसिल ले ली? हाँ। अरे रेजर कित गया तेरा? रेजर तो मेरे लापे है। यो रे। ले, मन्नै दे। इतने बेरा ना क्यूकर पढ़ना तन्नै? हैं? सोमी? हाँ। नू बता। हाँ। तू नानी के रहण लाग जाओगी? हाँ। इब मैं तन्नै नानी कै भेज दूँ? ना। क्यां तै? फिर भेज लो। फिर भेज दूँ? नहीं तो भेज लो। कल भेज दूँ? हाँ। और फिर मम्मी का जी कैसे लागेगा तेरे बिना? हैं? ला दे दो। लाग जाएगा? हाँ। लाग जाएगा। ले, पकड़, पकड़। ले बेटा, इसनै ना मुंह में ना दिया करते। ठीक है। आड़ै तै देख, यहाँ तक, यहाँ तक। यहाँ तक? हाँ। करिए। पढ़, पढ़। हाँ। खींच दे। देख ले बेटी, अच्छी बेटी ना मेरी। हाँ। तो पढ़ दे। कर दे, कर दे, कर दे। हाँ, ये भी यो कर। यहाँ तै यहाँ तक। यो चलो। हाँ, यो करी। याड़ै तै, याड़ै तै। हाँ। कर दे। कर दे, कर दे। आज मैं चलो पहले। कर ली। सारी कर लूँगा। पढ़ाई देख लो इनकी, माँ की तो आंख बंद करे, आप पढ़े है। ओए, बहुत सुथरा लिखा मेरी बेटी ने। ले भी वो लिख। बोला? हाँ। बोला भी, बहुत बोला। हाँ। सोनी। हाँ। एक बात बताऊं तन्नै? हाँ। तू आड़ै आ मेरे धोरै। मैं आप कर ले। अब मैं हाँ। हाँ। तू किसकी बेटी है? मम्मी की। मम्मी की? हाँ। अरे मेरी बात सुन। हाँ। तू पढ़ के के बनेगी? पुलिस। पुलिस बनेगी? हाँ। और फिर के करेगी तू पुलिस बन के? तो मालूम है। चोर को मारेगा? कैसे? सारी पुलिस बन जाएंगे। सब पुलिस बन जाएंगे? हाँ, देबू भी पुलिस बन जाएगा। और तेरा भाई देबू भी पुलिस बन जाएगा? हाँ। अच्छा, एक बात था। हाँ। चोरां कै गोली भी मारेगी तू? हाँ। बंदूक है तेरे धोरै? हाँ। कैसे गोली मारेगी रे? वाह रे मेरी बेटी। बहुत बड़ी बंदूक। अच्छा। हाँ। और फिर कैसे मार देगी? मुंह में ना दिया करदे पेंसिल नै। हैं? मैं तेरे तै बहुत उम्मीद है सोमी, तू पढ़ लिख के अच्छी बच्ची बणिए। मम्मा, पेंसिल दे लो। पेंसिल दे दूं? हाँ। कितनी अच्छी बच्ची बनेगी बड़ी होकर? बहुत बड़ी। बहुत बड़ी? हाँ। अच्छे काम करा करेगी? हाँ। कितने अच्छे काम करा करेगी? मम्मा, सारी पेंसिल दे दो। सारी पेंसिल दे दूं? क्या करेगी सारी पेंसिल का? दे दो ना। देऊंगी। आग तो लाग रही होगी उनकै। दे दो, मैं अपनी बेटी भी नहीं बनूंगी। ले, तू ये पढ़ ले। हाँ। न्यू सोचो थे। मेरी सारी पेंसिल दो। सारी पेंसिल घरां बैठ जाएगी ना, कुछ ना लेना देना। सारी पेंसिल दे दो मुझे। मैं नहीं लो आती। लिख ले तू। बाजुआ। लिख ले बेटे। बाजुआ, पेंसिल दे दो सारी। मम्मी को नू नहीं कहा करदे मार दूंगा, गंदी बात हो मम्मी को मारना। और आप कैसे बच्चे हो? मम्मा, मार दूंगा, मैं मार दूंगा। ना, गंदी बात। मम्मा, पेंसिल दे दो। देऊंगी पेंसिल। सारी पेंसिल। देऊंगी सारी पेंसिल। हाँ। हाँ, बहुत अच्छा लिखा है मेरी बेटी। लिख ले, और लिख। दे तो मम्मी, जादू। ये तो जादू बेटा मेरा, तेरे सहारा तो मेरा जी लग रहा है। दे तो मम्मी। जब तू ब्याह करके चली जाएगी सोमी, मैं क्यूकर रहूंगी तेरे बिना? दे तो। आ गई। हाँ, आ गई। ओए, आगे आओ। ऐसे आ गई। ऐसे आ गई? हाँ। चल, ये और लिख ले। एक टाइम आप लिखो। आए, के करे तू? के है? घणी बड़ी शेरनी नहीं होगी बेबे? क्यां तै शेरनी की के बात होगी बेबे, मन्ने के कर दिया? सारा तो तन्ने गाम कट्ठा कर लिया उड़े खेत में, और सारे तन्ने थारे घर के बुला लिए। थोड़ी बहुत तो लिहाज राख दे किते तै। क्यों, थामने शर्म ना आंदी, हैं? छोरी का खांदी आण, ए कन्या तै तो डर ल्यो कम तै कम। शर्माण ने तन्ने या बात शर्म आई तन्ने कहंदी आणी? छोरी का हक इसी खा लिया हमने, म्हारे ढूंढा में पड़े होंगे। तो फिर थारे ढूंढा पड़े तो हक तो मेरा भी होगा। फिर हक सै तेरा, रहण लाग री तू म्हारे तै ऊपर रहवे है तू। सबका स्यामी कसी ले ले, बात जाए उनका नहीं। अच्छा, और वह के कहें थे? वह देखे, आगी खसम की मेर माड़ है, चोखा मर कसी गाड़ी कोन उसका है। मैं तो बाळकां नै पाळ लूंगी, तेरे बस के हुए भी ना है। असल में राम ने तेरे दिए कोन। कुहा ले मेरे पे भूंडी। डट जा, डट जा, अपने घर की होगी या। कितना अपने घर की तो मेरे पे शान करे है। फिर या क्यूकर बोल रहा मन्ने? इतना भूंडा बोल दिया नहीं, उससे तो डर ले, बेरा ना डरदी। हाँ, उससे ना डरना। डरदी तो तू किसे तै कोनी, बेरा हमने। अरे मेरी सुण, मैं तो छोरी ने पाळन लाग रही हूँ, तेरा वा भी कोनी। ठीक, तू किसकी मारी मरे है? तू किसके नाम की चार किल्ले बोवे है? ए। दे दे जवाब, तू दे दे इसके नाम का जवाब। हाँ, मैं दूंगी। एक छोरा ठीक सै, बहुत है। छोरा सै मेरे पे, और इसका भी हो जाएगा 9 महीने। बेरा कोनी पाट्या करे, इतने ऊपर हो जाएगा ना, करके बोलना म्हारे। जो थाली मैं बजा लूंगी, ठीक सै नी? अरे मेरे हक पे और मेरे बाळकां पर नजर गेरने की जरूरत नहीं है, नहीं आंखें काढ लूंगी। ठीक सै, आंगली नीचे न कर ले तो। तो हाथ किस कन चलावे है? फिर और के? मुक्का मारूंगी खींच के जाड़ पे। रहण दे, ना मारेगी तो मुक्का, घणी बड़ी ना बने, ठीक है? बड़ी तो सूं, और अपना खसम ने भी समझा दिए। इब का तो कसी दिखाई दिखाई, इब कल नाड़ में काढ दूंगी, जब मेरे तै पंगा लिया है तो। पंगा लेण की बात या है, तू नून नून आवे जावेगी ना, और नू खेतां में हांडेगी, तो कोई हो किमे कह देगा, ठीक सै, फिर भी आगा म्हे अड़ांगे। थाम क्यों अड़ोगे आगे? और कौन अड़ेगा? मन्ने जरूरत कोनी थारे वर्ग्यां की आगे अड़ाण की, मैं अकेली ए भतेरी, समझ गई? दुख मेरे पर पड़ रहा तो मैं जागूंगी, थमने जागने की जरूरत ना है। एकली भतेरी है, फिर वो गाम कट्ठा क्यों कर रखा था तन्ने वो तो हक पे करया था, काल ना लोग नू ना कहेंगे। तो फिर मेरे भाई थे, तू बुला ले ना अपने ने। इसी तो सै, बुला ले वे। मामी से काम में ना कर दे, बुलाने पड़े। बुलाण जोगी सै कोनी, दोनों की दोनों मेरी तलाखणो। खोट सै थारे में, दूसरा का हक पर जाड़ बला थारी। और कड़े ले जाएगी, एक डाठला है। और जो उसके किमे ना, भगवान ना करे ऐसा कुछ हो गया, फिर के करेगी? हैं? क्या तो न्यू करे, बाप खावे और औलाद में कल्ला कड़े। आज का दिन कलयुग सै, करा है कोई और भुगता है कोई। क्यों छोरा पै दांदा गिरवा री है, काला मुंह वाली? ठीक सै, ठीक सै, घणे ऊंचे बोल ना बोले, ठीक? बोल रखे न्यू कर, अपनी राही लागो दोनों के दोनों। मेरे गेला माथा मारण की जरूरत ना, ना यो दिखा गमला, दोनुआं का सर में इसा पाड़ूंगी, दुधूरा बंध्या जागा दोनुआं का। हम तो राही लाग लेंगे, पर आगा तू भी देख लिए। देख रखा, चल, माणस चल, ने माणस फेर जा, मिले। चली जा तू भी। जी की ना जाए कहीं जाते, ये मेरी गेल डांट मरवावे है, ये करा के बनगी, के करूँ थी मैं, मेरी तलाकणा ने बलवा और दी। अरे भी भाई, हाँ, गलती अपनी है। देख, आप जो उनका हक मारने सोच रहे हैं। ना सै भाई, गलती क्या तो नहीं, गलती अपनी है, सारी गलती तो। नौकरी करया थी, नौकरी छुटवा दी। हैं? इब देख, मुंडासा मार के अपने खेत में कमाणी सोचा है, हम उसने भी पाछे धकाणी सोचा है, सोचा हम खा ले। देख, अपने कितना वो बेईमाना है। तनु पेट भर जाएगा। फिर बेईमाना है तो के नाचेगा, एक सही बेईमाना है। के सही बेईमाना है? तेरी ये बात ना पूरी हो के दे। मारा क्या थी मेरे थमने? तेरे तो उस दिन भी समझाई थी, हैं? ये गांव वाले ना किधर मार के हमने काट देंगे। हम जो करे ना, ठीक ना करे यो बात। अगर थारे भी समझ में कोनी आ रही या बात है कि के कुकर के बात सै। तो स्याणा, मैं तो न्यू ए सोचू थी, या क्या छोरी है, बिराना धन है, और अपना अगले घर चली जागी, सारा अपने ही रह जागा। आए पीछे तने और कुछ बतला नहीं आए। हैं? ठीक करे हो, ठीक करे हो, हैं? खा ले उनने। जब ये बात हम बतला रहे हैं आपस में, थोड़ी बहुत नरमाई भी राख्या कर। अर टाइम खाण की लागी रहता रहे। ठीक कहो थम या बात तो, आपां ने गलती करा उसकी गेला, हमने भी खूब ऊपरा तली होगी ना उसकी। अरे गलत नहीं भाई, बहुत कुछ गलत करया है। जद अगली की नौकरी भी छुटवा दी, आपां ने सारे काम करवा दिए, बेचारी अपने बालक ने पालन खातर किमे न किमे तो करेगी। ना रवि, सही बात है। अरे ऊँ इसी कुसी होंदी बेचारी तो चली नहीं जांदी, इब ना आपां ने कितने हाथ लाए, थमने भी लाए, हमने भी लाए। फिर अपनी गाम राम भी दूर हो गया था एक बार खातर तो। और अपना हक पे बैठी है बेचारी, नू भी नहीं कितिया और गैर हांडे है। अरे स्याणे देख, गलती कर रखी है हमने, ठीक है, हैं? नौकरी छुटवा दी है तेरे कहे पीछे, और कहे पीछे के मैं गाम के सुन सुन के कुछ एक आधी ना भी कहा, ते अपने धोरे तो मिला मिला लड़या करता गेला। जब तो कह्या करदा स्याणा, सबे कह्या करदे, नून की नून, नून की नून, इब गाम नून हो लिया, मन्ने के बेरा अक भी नू हो जागा। इब के मीटिंग बना रहे हो? किमे ना बना कुछ मीटिंग ना बना रहे हम तो। हाँ, हम तो जो अपनी गलती हो रही ना, उसका पछतावा करण रहे। गलती? थारे पे कौन सी गलती होगी? थाम इसे कत्ते होगे गलती करण लाग गए? भाभी, गलती हो रही है जो हम अपनी बेटी का खान लाग रहे थे। अरे जब सुथरी ढाल राखो थाम उसने, तो वा के छाती पै धर के ले जाएगी उस हक ने, छाती पै धर के मैं लेके जांदी। हैं? देव उसका भाई था और थाम उसके काका थे। हम भी सोचा थे अक बिराणी है, चली जाएगी, चली जाएगी, उसका वो रह जाएगा, हमारा रह जाएगा, म्हारे बेबे मन में फस्तूत बढ़ रहा था। अक जमीन भी अपनी होनी चाहिए, घर भी अपना होना चाहिए, तू तो अपने घर आ चली जा। और या छोरी अपने नू सोच ले बस, अक भी इसका तो हम थाली में फेरे करा थे। नू कहा करे, दूसरा का खाए पेट ना भरया करता, नुआ की कमाई तो पेट भरया करे। इतने समझदार होकर भी थाम ये काम करो थे। अरे एक बात बताओ, बाप तो भगवान ने खोस लिया और माँ थाम खोस लेंदे, कितना पाप में गलो हो थाम। ना बेबे, सही कवे है, वो तो तेरी हद की छाती थी जो म्हारे बरगे उनका वो झेलगी तू, हम इतने बोलां थे, इतने वह करा थे तेरे ऊपर जुल्म, झेलगी और अपनी छोरी पाल ली और अपना खेती भी करण लागी, नौकरी न छोड़ के। सोचने की बात है, जब ये छोरी ना खोली नी, इसका बाप का साया सर पे नहीं था, हैं? और मन्ने इस छोरी पे दिन तोड़ ना अपना टेम बिता लिया, भाई मेरा साथ दे रहे हैं, फिर भी थारा जलन हो रही है। ना बेबे, जलन म्हारे हो रही थी बोल, इब कोनी हो रही। अरे भाभी, म्हारी भी के गलती, जब गाम और बात मारा था, इब और बात मारा है। हमने अपना दिमाग का यूज कोनी करा बेबे। हम तो लालच के चक्कर में डूब गए थे। कोई क्यों करे, हमने जिस बड़ पट्टा चढ़ावा था ना, हम उसे बड़ चढ़दे गए बेबे। चढ़ाण ने तो मेरे भी पट्टा चढ़ावैं थे। मेरे घर के खुद मन्ने नू कहते, एक बालक का सहारा कद लग टेम कटेगा, बालक ने तो अगला भी ओट लेगा। और तेरा ब्याह करा दे, मन्ने तो ना कराया, मन्ने तो अपनी छोरी की जिंदगी देखी। भाभी, तू समझदार थी, पढ़ी लिखी थी, पर म्हारे में वा समझ कोना थी। पर वो पढ़ा लिखा दिमाग तो थामने खो दिया ना मेरा। कोई ना बेबे, मन्ने माफ कर दे, म्हारे पे गलती हो गई। इब तो बेबे चाहे तू मार और चाहे कूट, इब तो म्हारे पे गलती हो ली। चलो कोई ना, मारे कूटने तो के लाग रहे हैं, नु कहा करें, सांझ का भूल्या तड़के घर आ जाए तो उसने भूल्या ना कहा करते। छोड़ो सारी बातां ना, इब संभल के रह लोगे ना, वो भी बड़ी बात है। ना बेबे, इब सारे मिल के रवांगे, और तन्ने तेरा जो जी करे ना वो काम करिए तू। खेती तो तन्ने करनी है कोनी, खेता का तो हम आपे कर लेंगे। तो ठीक सै देवर, ना तो मन्ने शौक खेती करण का, ठीक है, खेती थाम करे जा और मैं नौकरी करे जांगी। मेरा नौकरी करण का कोई और मकसद कोन था, न्यू ए था कि एक घर में जूत बाजे हैं, अपना न्यारा ढूंढ बना लूंगी, 2 रुपये जोड़ के न, और छोरी ने ब्याह था के उड़ा रह लूंगी, वो घर इनका रह जाएगा। मेरे वो बेईमान ना था कि मैं इसने बेच जांगी, नू कर जांगी, नू ना कर भाभी, जांगी। कितना जाने की जरूरत कोनी। ये बात है, तू पढ़ी लिखी है, तू नौकरी करेगी, और आगे इन्हें देव है, इन्हें भी समझ आओगी आगे, क्यों कर रहा जा, क्यों कर बाहर उठा बैठा जा है। म्हारे उसमें तो ये म्हारे इतरा रह लेंगे, माटी माटी रहेंगे। तू कहा करे देवर, घर ते बाहर ना लिकड़न तो घर का माहौल का बेरा नहीं होता बाहर का। ना, वो घर आला ही माहौल ना आदमी सबके में मान ले है। पढ़ा लिखा होना जरूरी नहीं होंदा, इसे तो गुट्ठा टेक थाम भी ना हो, पर माहौल जो बाहर का माहौल है ना, उसकी समझ होनी जरूरी है। हमारा समाज के है, हमारा समाज के कर रहा है। ठीक है भाभी। ठीक सै, चलो फिर राम राम जी सभी। आपने यह वीडियो देखी होगी, सीख लेने वाले तो बहुत ले होंगे, जिन ना लेनी हो देख के भी अनदेखी कर देंगे। तो हाथ जोड़ के यही विनती है, जो थामने ठीक लगा अपना वीडियो में कमेंट करके बताइयो, और बढ़िया बढ़िया कमेंट करियो, और वीडियो ने लाइक करियो, और चैनल ने सब्सक्राइब करियो। और मिलेंगे अगली वीडियो में, तब तक के लिए जय हरियाणा, जय भारत, जय गौ माता।